संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 मा। त संगवारी हो, आज हरे तीजा, तीजा उपास के मतलब दूसरा दिन, मतलब फरहार। त आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। अउ आप मन ला हमर आज के तीजा के वीडियो पसंद आही त वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, कमेंट में बताहू कि आप मन ला हमर वीडियो कइसे लागथे संगवारी हो। तो चलो बने रहो आप मन हा हमर आगे के व्लॉग वीडियो मा। संगवारी हो, देखो एदे पूजा के तैयारी हो गे रिहिस संगवारी हो, अउ एदे सब चीज हाबे। अउ ए जगह में भी एदे पूजा करत हाबो संगवारी हो। अउ हमन ह ना मतलब फुलेरा उलेरा तो नहीं बनावन, अइसने रख के जांता पोरा रहिथे, अउ शिवलिंग मतलब बर्फ के शिवलिंग बना रहिन, ओकरे पूजा कर लेथन संगवारी हो। अउ आप मन कमेंट में बताहू आप मन हा कि आप मन हा फुलेरा बना रहे हो कि इसने पूजा करथो। त हमन हा इसने हर साल इसने पूजा करथन संगवारी, हमन हा फुलेरा वुलेरा नहीं बनान। त चलो संगवारी हो, बने रहो आप मन हा हमर व्लॉग वीडियो में, तब तक मैं हा पूजा कर लेत हावों संगवारी हो। संगवारी हो, हमन पूजा कर लेन अउ एदे देखो फरहार करे बर भी बैठ गे। देखो एदे बाकी लइका मन सब झन खा डर रिहिसे, मैं बस बचे रहे हूँ, बाकी झन मन खा कभी कभी चलते घूमे बर। त मैं अकेला हावों, मोर कोई संगवारी नहीं है। त पहिली खाना वाना खा लेथन, फिर आप मन से मिलथन। अउ बाकी वो मेहंदी लगा दी है। ये देखो खाना आज के। अच्छा, या मैं तुमन खाना खाओ त इतना देर करूँ क्यों बहिनी, भुला गे। तो भूल तो कहा तो दीदी, सुरता कर नो खाना खाई त इतना देर करूँ कि कह रहे हूँ, भुला गे हूँ कि देखते। अच्छा। संगवारी हो, देखो आज फरहार के दिन कइसन पानी गिरत हे, देखो। खाना आके खाओ दे काका। संगवारी हो, देखो हमन दाई घर एदे फरहार करे रहन, दीदी देखना। अउ दे हमर दीदी बैठे, बैठे दिया। त चलो पहिली खाथन, हमन सांझ कन आन, अब्बड़ सांझ गिरे, त पहिली खा लेथन। संगवारी हो, एदे हमन आज फरहार के दिन ना बैठे लहन, मोर दीदी सहेली मन घर आहो, त मोर दीदी मन ह मिले हे अब्बड़ साल बाद, त ओमन गोठियात ना, तेल चलो आप मन ला फ्रंट कैमरा से देखो, एमन बहुत साल बाद मिले हन कि ना, सब्बो झन एकदम गोठिया, एती देख के गोठिया ना वो, के साल बाद मिले हो? नहीं, हाँ, बड़े वाली आवत हे, छोटे वाली मोर साथ आए रहिसे, तो वो अकेले हो गए, तो मम्मी आवो, पापा भी बस दिखा, पापा ना गए हैं कुंडा लाए बर। संगवारी हो, मोर दीदी कर जो नीला साड़ी पहन के बैठे ना ओकर सहेली, त ओकर मन से मोर दीदी मन ह मतलब 10 साल बाद मिले, तो मन इतना खुश हो गे रहिस हवे। ओमे पूछेव ना, तो मन ह नहीं बतात रहिस हे, त मैं थोड़ा से वॉइस ओवर करे हूँ, काबर कि वो कैमरा से बहुत शर्मात रहिस ना, ओकर सेती। त मैं एकर से ना संगवारी हो, मतलब एकर शादी होए के बाद शायद एक आ बार मिले रहिस होही, मगर अभी 10 साल बाद मिला संगवारी हो। तो आप मन भी बताहू कि आप मन ह अपन संगवारी मन से तीजा में हर साल मिलथो कि बहुत साल बाद। संगवारी हो, देखो, तीजा के बाद सब झन मिलथे ना, त संगवारी मन के साथ अइसने मतलब चलथे कि सब झन ए पारा लो पारा, ओकरे सेती तीजा पोरा बनाए कि संगवारी मन सब झन बचपन के एक साथ मिले, अइसे करके। त हमर दीदी मन चार झन मिल गे भाई, त बाकी घर अउ जावत हे, तो चलो आप मन भी जाओ मन साथ। देखो संगवारी हो, हमर दीदी के एक झन अउ सहेली घर, मतलब ये दे हमन ह पहुँच गे हाबन। त हम जो तीन चार झन दीदी मन ह बैठे रहिस हवे संगवारी हो। त हमर दीदी मन अइसने हर साल संगवारी हो तीजा में मतलब एक दूसरा घर मिलना अइसे भी के जरूर आथे। वो आप मन भी अपन मन सहेली मन सन मिले बर अइसने जाथो कि नहीं जाओ, तेला आप मन ह जरूर कमेंट में बताहू संगवारी हो। तो चलो बने रहो संगवारी हो। अउ देखो संगवारी हो, एक झन ह रस्ता में मिलिस हे, एकर बस कमी रहिस, फिर एकर बाद अउ जाबो संगवारी हो दूसरा घर, मोर दीदी के सहेली मन घर, त एक बार अउ थोड़ा से वीडियो शूट कर ले हों। तन फिर ए दीदी के सहेली घर आन संगवारी हो, तो एकरो यहाँ भी थोड़ा से वीडियो बनाए हाबों। तो चलो बने रहो। संगवारी हो, रात के बज गे 9:30। हमन ह हमर संगवारी मन घर ले, सब झन घर ले बैठ के अभी आए हाबन। त चलो अब वीडियो ला एंड कर देथन अइसे कहिके। त संगवारी हो, आप मन ला हमर आज की वीडियो पसंद आही ना, त वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, कमेंट में बताओ कि आप मन ला हमर वीडियो कइसे लागे संगवारी हो। तो चलो मिलथन कुछ अच्छा से वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।